चिमनो, ओ चिमनो, चिमनो। हाँ बोल बेटा। आंटी, चिमनो सिद है? चिमनो पढ़े, आवे कोनी अबार। मने बुलाणो भी कोनी अबार। तो क्यामी गळो फाड़े फेर? बिन कह दिया शाम ने आज असी फटाका छोड़सां। फटाका फोड़स्यो? हाँ, पूरा 20,000 का लाया हूँ आंटी। मारो तो चिमनो आज करे ना काल करे ऐसा खोटा काम। खोटा काम? अरे आज छोटी दिवाली है, जणे खोटा काम कियां होया? तू चाल घरे, तेरे घरे आर ही बतास्यूं। अब आएगा मजा। थाने रोई मैं, कोई पढ़ी लिखी कॉलोनी में घर ले लो। कॉलोनी तेरो बाप पढ़ावे है के? लोग पढ़िया लिखा होवे। हाँ बा ई कूं मैं, कोई पढ़े लिखे लोगां की कॉलोनी में घर ले लेता। क्यों, क्या होयो? 20,000 का पटाखा लायो है थारो पड़ोसी। तो क्या चिंता करे, आपां 40,000 ले आवां। चुप, ज्यादा नहीं, मने जाणो कोनी के थे 40,000 का लावां। तो करणो के है फेर? 1 रुपये को पटाखो लाणो कोनी और ना पड़ोसी ने पटाखो छोड़ण देणो है। क्यों? प्रदूषण कोनी होसी के? हवा जहरीली कोनी हो जासी? 2 दिन की दियाड़ी है, लोग तो चारां खानी धुओं करके सो जासी और प्रकृति सारी रात रोती रहसी। क्यों भाई, बिना पटाखे दिवाली मनाईजे कोनी के? देख, आपां लावां कोनी, पर लोगां ने आपां कियां रोक सकां? रोक क्यां कोनी सकां? हूँ जाके मना करस्यूं और नहीं मानसी तो पुलिस भी बुलास्यूं। अरे तू क्यों दुश्मनी मोल ले, बळण दे नी। हाँ बे, आगे हवा इतनी प्रदूषित है, मरणो थोड़ी है। जा फेर जा, कर आ मना, मने परेशान ना कर, जा। हाँ, थे घरे ही पड़्या रिया, थे ना चाल्या। आ साड़ी तो पेर लियो थे और थारला पैंट शर्ट दे दियो मन्ने। क्यों? तो आदमी वाला काम मन्ने ही करना है, तो हूँ पैंट शर्ट पेर लूं वा। और थाने लुगायां रे जियां घरे ही पड़ियो रहणो, जण साड़ी पेर लो। आई, आई रीस आई, आज की न की करसी मेरो 16 सोमवार। ला कोई तेरी बढ़िया सी साड़ी ला जा। पड़िया मरो रे। साड़ी पहन ला मारे काई। अब आएगा मजा। भाभी जी, ओ भाभी जी। हाँ पड़ोसियां। ओ थारो छोरो फटाका लेके आयो है के? हाँ, लेर आयो है नी। हाँ तो भाभी जी, मोहल्ले में एक ही फटाको चाल गयो नी तो सही नी रेवेला। मतलब? मतलब प्रदूषण करने री जरूरत कोनी है, सीधी दिवाली मनाईजी कोनी के? है? काई बात है, कोई दूसरे ग्रह सूं आया हो के? क्यों? तो दिवाली तो बड़ो त्योहार है, तो फटाका तो फूटसी। और चालो म्हाने रोक लो, बाकी ने कियां रोकसो? बाकी लोगां ने रोकण खातर मारे जैसा समाज सेवी घणा ही है। आपणे मोहल्ले में फटाको नी फूटे, ओ काम मारो है, मैं पूरो करसूं। आ कोई बात थोड़ी है, फटाका तो फूटसी भाभी जी। फूटसी तो फोड़ के बताया, थाने में नी दिरा दूं तो। थाने में? हाँ, थाने में। सरकार को नियम आवण आलो है 2-3 दिनां में। आज की ताजा खबर, पटाखों पे लगा बैन। फेर देखूं कियां फोड़ो थे। तो सरकार को नियम तो हर साल ही आवे, तो के फटाका फूटे ही कोनी? फूट तो हैला, पण अबकी थारे तो कोनी फूटण दूं, क्योंकि अबकी थारे मोहल्ले में प्रकृति प्रेमी रेवे। ठीक है भाई, मैं ही देखां के कियां कोनी फूटण दो। हाँ, देखां तो। रात 9 बजे। ठीक है भाई, मैं ही देखां के कियां कोनी फूटण दो। हाँ, देखां तो। अरे रुको, रुको, रुको पड़ोसियां, रुको 1 मिनट। अब आएगा मजा। हाँ, बोलो। जब दिल जावे धड़क तो पापड़ खाओ कड़क, और बात जब पापड़ की आवे तो नाम सबसे पहला आवे बीकानेर को, और बीकानेर को नाम आवे जब नाम आवे HL पापड़ को। HL यानी हरिराम लालचंद। हाँ, बोलो। देखो, पहली बात तो मैं थाने क्लियर कर दूं एकदम कि थे चाहे कुछ भी कर लिया, पटाखा तो फूटसी। पर मैं थाने ई वास्ते रोक्यो हूँ कि मैं चाहूँ कि थे मेरी 10 मिनट बातां सुणो और बांगा मने जवाब दो। हाँ, सुणाओ और पूछो। हाँ, तो पहली बात तो आ है कि थे मने या बताओ कि अगर आपां दीपावली पर पटाखा चलाणा बंद कर द्यां, तो के प्रदूषण होणो बंद हो जावे? बंद तो को होवे नी, पर प्रकृति ने कीं तो फायदो होसी। कीं तो फायदो होसी। तो फेर मने या बताओ कि प्रकृति का जिता भी संसाधन है, बां पर सिर्फ आपणो ही हक है या सारी मानव जाति को बराबर हक है? खाली आपणो कियां है, पूरी मानव जाति रो हक है, बराबर हक है। सबको बराबर हक है, तो फेर प्रकृति वास्ते त्याग सिर्फ आपां लोग ही क्यों करां? पूरी मानव जाति प्रकृति वास्ते त्याग करो नी। मतलब? मतलब प्रकृति में प्रदूषण खाली आपणी दिवाली स्यूं या फेर किसान पराली जळावे बीं स्यूं ही होवे है के? अरे और भी तो लाखों चीजां है, हजारों चीजां है जिके स्यूं प्रकृति को सत्यानाश होण लाग रियो है। बांगे खिलाफ आवाज क्यों कोनी, बां पर पाबंदी क्यों कोनी? तो बां सूं आपां ने के करणो है? आपां ने सिर्फ आपरो ध्यान राखणो है। चलो फेर छोड़ दो बाने। पर पहला थाने एक बात और बता दूं कि दिवाली पर प्रकृति ने नुकसान न के बराबर ही होवे, क्योंकि आपां लोग तेल का दीपक और घी का दीपक भी जगावां सागे सागे, जिसूं पर्यावरण शुद्ध भी होवे पाछो। पर फेर भी मैं थारली बात मानण ने तैयार हूँ एक बार वास्ते कि प्रकृति ने नुकसान होतो होसी, पर्यावरण ने नुकसान होतो होसी, हवा जहरीली होती होसी। पर मने थे इयां बताओ कि देश के मायने पार्षद हूं लेके प्रधानमंत्री तक लाखों राजनीतिक लोग है, है नी? हाँ है। और बे लाखों आदमी जद जद चुनाव लड़े और जीते तो लाखों, हजारों, खरबों, करोड़ों रुपया पटाखा छूटे, कोनी छूटे? अरे दीपावली पर जिता रुपया पटाखा कोनी फूटे नी, बीं स्यूं कई गुणा ज्यादा रुपया पटाखा पूरे साल के अंदर चुनावां में फूटे, बां स्यूं प्रदूषण कोनी होवे के? पूरे साल के अंदर इत्ता मैच होवे, इत्ती खेल प्रतियोगिता होवे, इत्ता कंपटीशन होवे, बांमें सबकी जीत पर पटाखा फूटे लाखों करोड़ों रुपया का। और तो और अंग्रेजी नव वर्ष पर हजारों करोड़ों रुपया पटाखा फूटे, बां स्यूं प्रदूषण कोनी होवे के? अरे इत्ता ब्याह, इत्ती शादियां, सब में लाखां पटाखा फूटे, इत्ती फैक्ट्रियां, इत्ती गाड़ियां, सब में प्रदूषण हो रह्यो है। पर जिको दिखत में प्रदूषण है, वो खाली दिवाली ने ही होवे, है नी? अरे 5-5, 6-6 साल हूं आपणे देश के चारूं मेर युद्ध चाल रह्यो है, बड़ी बड़ी मिसाइलां छूट री है, बड़ा बड़ा बम फूट रहे हैं, बां स्यूं प्रदूषण कोनी हो रह्यो, बां स्यूं नुकसान कोनी हो रह्यो प्रकृति ने, प्रदूषण तो खाली दिवाली स्यूं हो रह्यो है। मने ध्यान है, मेरी बातां जवाब थां कने कोनी, जणी थे मुंडो अंगड़ायां सी तोड़ रहे हो। और जवाब मने चाहिए भी कोनी थार स्यूं। मैं तो खाली थाने बताणो चाह रह्यो हूँ कि प्रदूषण खाली दीपावली स्यूं कोनी होवे। जिको थे हर दिवाली पर निकल के आजो अर उपदेश देवो, अब की दिवाली इको फ्रेंडली, अब की दिवाली। अरे मने रीस तो इसी आवे थार जैसा लोगां पर, जे मने परमिशन होवे सरकार की तो हूँ थार अब जाओ थे, पटाखा तो यहीं फूटसी, क्योंकि आपणो त्योहार है और साल में एक ही आवे, धूमधाम से मनास्यां। अच्छा, सरकार बैन करसी तो भी? बैन तो सरकार करे कोनी, क्योंकि आज तक ही करे कोनी। हाँ, नियम जरूर बना सके कि कितना बजे तक फोड़ना है, कियां फोड़ना है, और नियमां पालन तो म्हे लोग सदा स्यूं ही करता आया हां। और रही बात थारी और थार जिसा लोगां की, तो थाने जे ज्यादा एलर्जी है नी, तो सबसे पहला थे लोग बां चीजां के खिलाफ आवाज उठाओ, जिकी सूं प्रदूषण दिवाली के मुकाबले 1000 गुणा ज्यादा हो रह्यो है। मार दी नी नाड़। अरे बां चीजां के खिलाफ आवाज थे लोग उठा ही कोनी सको, और क्यों कोनी उठा सको पतो है? क्यों? क्योंकि थारे लोगां दिमाग में बे चीजां आवे ही कोनी, थारो दिमाग कोई और चला रह्यो है। कोई और चला रह्यो मतलब? मतलब हर बार दीपावली पर सबसूं पहला पटाखों को विरोध कुण करे? कुण करे? बॉलीवुड का भांड करे, और कुण करे? और बॉलीवुड तो हमेशा से ही आपणे तीज त्योहारां के खिलाफ चालतो है, आ बात सबने ध्यान है। और बा बॉलीवुड भांडां ने देख के थारे जैसा समाज सेवी भावुक हो जाए और फेर थे समाज में, आड़े मोहल्ला में, गलियां में लड़ाई करता फिरो। एक भी बॉलीवुड भांड या कोई भी फर्जी समाज सेवी ने आ कहता सुण्यो हो के कि युद्ध बंद करो, प्रकृति ने नुकसान हो रह्यो है, प्रदूषण हो रह्यो है, सुण्यो हो के? और एक भी न्यूज चैनल कोई सो या न्यूज दिखाई के कि रूस, अमेरिका या ईरान या यूक्रेन ने सख्त चेतावनी है कि थे लोग युद्ध करके प्रकृति ने नुकसान पहुंचा रहे हो, जल्दी हूं जल्दी इने बंद करो? दिखाई के एक भी न्यूज चैनल न्यूज इसी? बोल्यो के कोई बॉलीवुड वालो भांड ए बात्यां? कोनी बोलियो। हाँ, तो बे बोले भी कोनी। और क्यों कोनी बोले? क्योंकि बाने ए बातां बोलण का रुपया कोनी मिले। रुपया कोनी मिले? हाँ, धर्म के खिलाफ, त्योहारां के खिलाफ बोलण वास्ते आ भांडां ने रुपया मिले, ताकि देश के अंदर माहौल बिगड़तो रहे, समय समय के ऊपर नफरत करता रहे लोग एक दूसरे से। बड़ी बड़ी विदेशी कंपनियां जिकी धर्म के आधार पर लड़ाणो चावे है, बे आने बड़ो बड़ो फंड भेजे। जणी तो ए लोग हर तीज त्योहार सूं 10-15 दिन पहला बाहर निकल के ज्ञान देवण लाग जाए लोगां ने, ऐसे मत करो, वैसे मत करो, ऐसे ना मनाओ, वैसे ना मनाओ। नहीं जणे थे लोग समाज सेवी हो, थे बताओ आंगे बॉलीवुड भांडां के अलावा थे किनी और ने देख्यो के आपणे तीज त्योहार के खिलाफ बोलता देख्यो के? कोनी देख्यो। अरे कोई बोले ही कोनी जण कठूं देखस्यो? सबने ध्यान है, त्योहार है, साल में एकर आवे, धूमधाम सूं मनासी, सभी देश में प्रेम सूं रहणो चावे। बोले तो सिर्फ और सिर्फ इसा बिकाऊ लोग है, और बांगे बोलणे सूं कुछ एक थारे जिसा समाज सेवी है जिका भावुक हो जाए, और बा भावुकता फिर समाज में इयां लड़ाई करावे। और बांगा बोलणो कोई मोटो टारगेट है भी कोनी, बांगो टारगेट तो ये कि थारे जिसा लोग समाज में खड़्या होवे, बे होण लाग रहे, बांगो टारगेट भी सफल होण लाग रह्यो है। नहीं जणा हकीकत में जिकी चीजां सूं प्रकृति ने नुकसान है नी, बांगो तो अखबार में, न्यूज में, एडवर्टाइज में कदी जिक्र ही कोनी। और हाँ, एक बात और आगी दिमाग में, थे कहो नी कि जो सरकार बैन लगा दे तो, चलो मान लिया सरकार बैन लगा देसी, तो फेर मेरी सरकार से भी विनती है कि फेर हर बी पटाखा पर बैन लगा दिए जिको दीपावली के अलावा भी फूट रियो है, हर बी धुएं पर बैन लगा दिए जिको प्रकृति ने नुकसान पहुंचा रियो है। थे पटाखा फोड़ो सिद्ध? सिद्ध के, ओ घर है म्हारो, बाखळ है, अठे फोड़स्यां। तो फेर मैं भी आ जावां थारे सागे पटाखा फोड़ने।